सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। तिसरका विश्व युद्ध के बन रहलक हे हालात। अमेरिकी राष्ट्रपति डोनाल्ड ट्रंप कहलन ईरान के 52 गो ठेकाना अमेरिकी निशाना पर हे। ईरान इराक में 4 गो मिसाइल दागलक, जेकरा में एगो मिसाइल अमेरिकी दूतावास पर गिरल। ईरान के मस्जिद में लाल झंडा फहरा देवल गेल है, जे युद्ध के निशानी है। सीएए के समर्थन में आज से बीजेपी के जन जागरण अभियान समूले देश में चलावल जाए। बिहार में चुनाव से ठीक पहले पोस्टर बार जारी है, जेकरा में पहले जदयू और राजद शामिल हलन, बाकी अब जदयू राजद के साथे कांग्रेस भी पोस्टर बार में शामिल हो गए है। पाकिस्तान में ननकाना साहिब पर पत्थरबाजी के खिलाफ अपन देश में भारतीय जनता पार्टी कांग्रेस के अलावे सिख समुदाय भी कैलन जगह जगह पर प्रदर्शन। जेहल में बंद लालू यादव ट्वीट करके कहलन है 2020 हटाओ नीतीश। महाराष्ट्र में मंत्री पद के लेके आनाकानी जारी है। अब्दुल सत्तार, कैलाश गरटियाल खुल के सामने ऐलन है। संजय राउत कहलन है सभ्य के चाही मालदार विभाग। मुजफ्फरनगर आओ मेरठ में प्रियंका गांधी हिंसा पीड़ित परिवार से मिलन है। राजस्थान के कोटा के बाद अब बूंदी अस्पताल में भी लैकन के मौत के समाचार आ रहा है। कैट के परीक्षा में 10 गो लैकन 100 में 100% अंक लैलन है। श्रीनगर में सीआरपीएफ पर आतंकी हमला कैलन, बाकी कोई एकरा में हताहत न होलन। वर्ल्ड बुक फेयर 2020 दिल्ली में लग गलक है। ऑस्ट्रेलिया के सिडनी के तापमान 49 डिग्री के आसपास पहुंच गलक है। सभ्य कोई गर्मी से बेहाल है। पेरिस में एगो चाकूबाज के गोली मार के हत्या कर देवल गया। नालंदा कॉलेज बिहार शरीफ में मनावल गेल लुई ब्रेल के 211वां जयंती। भारतीय रेड क्रॉस सोसाइटी नवादा दौलतिया गांव में गरीब सभे के बीच कंबल, साड़ी और धोती के वितरण कैल। इतिहासकार, कवि, साहित्यकार डॉक्टर राकेश कुमार सिन्हा रवि के गोरखपुर में भेटायल राष्ट्रीय गौरव सम्मान। आजाद पार्क स्थित गया जिला हिंदी साहित्य सम्मेलन में मनावल गेल काव्य संध्या 297, जेकर अध्यक्षता सम्मेलन के सभापति सुरेंद्र सिंह सुरेंद्र और संचालन जनाब खालिक हुसैन परदेसी कैलन। और अब कुछ खेल के समाचार। आज भारत और श्रीलंका के बीच पहला टी20 मैच गुवाहाटी में खेलल जाए। इरफान पठान लेलन क्रिकेट से संन्यास। ऊ 16 बच्छर तक क्रिकेट खेललन। भारत के मानव ठक्कर अंडर 19 टेबल टेनिस में बनलन विश्व चैंपियन। ऑस्ट्रेलियाई बल्लेबाज मॉर्नस लाबुशेन जड़लन नया बच्छर के पहला दोहरा शतक। और जहां तक मौसम के सवाल है, अभी ठंड बनल है, आसमान में बदरी है। मौसम विभाग कह रहा है छिटपुट पानी भी हो सका है। अपने सब ठंडा और पानी से बच के रहता थे। चली चली एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।